रायगढ़ म गति पकड़त हवय विधायकी चुनावी प्रचार। जैसे जैसे विधानसभा के विधायकी चुनाई के दिन लघियावत हे, वैसे वैसे उम्मीदवार मन के अपन अपन चुनाव चिन्ह के प्रचार प्रसार हर दिनों दिन गति पकड़त हवय। रायगढ़ विधानसभा चुनाव म अनेकों प्रत्याशी मन रायगढ़ के विधायक बने के सपना जरूर देखत हवें, लेकिन रायगढ़ विधानसभा चुनावी समर म भाजपा, कांग्रेस अउ निर्दलीय के बीच महामुकाबला बनत नजर आवत हे, जहां प्रत्याशी मन अपन दमकल लगा के अब्बड़ प्रयास करत हे। जैसे रायगढ़ सीट हर एक अनार कई बीमार वाला सीट दिखाई पड़त हे। भाजपा पार्टी के कमल छाप म रोशन अग्रवाल, दूसर कोति कांग्रेस के प्रत्याशी शकराजित प्रकाश नायक हर दिग्गज नेता, स्टार प्रचारक मन के बदौलत विधायकी कुर्सी तक दौड़ लगावत हे। कांग्रेस बीजेपी कार्यकर्ता पार्टी के कार्य योजना ला बता के आघू बढ़त नजर आवत हे। तीसर कोति निर्दलीय प्रत्याशी विजय अग्रवाल ह टेलीविजन छाप म रायगढ़ विधानसभा क्षेत्र म पूर्व शासनकाल म अपन करे विकास योजना जैसे रेलवे ओवरब्रिज, केलो परियोजना, मेडिकल कॉलेज निर्माण, सूरजगढ़ नदी म सबसे बड़का पुलिया निर्माण, गांव-गांव म होय विकास कार्य ल गाथा बना के क्षेत्र के मतदाता जनता मन ल बतावत हे। टेलीविजन छाप के चुनई कमान के डोरी अग्रवाल परिवार के सदस्य मन गांव-गांव घूम के सघन प्रचार प्रसार म जुटे हें। जनता मतदाता मन के बीच म विधानसभा प्रत्याशी मन अपन बढ़त बनाए बर मतदाता मन ला अपन अपन कोति रिझाए बर कोई प्रकार के कसर नइ छोड़त हें। गांव-गांव, पारा मोहल्ला म मतदाता मन के मनोकामना पूरा करे के गोठ बात गति पकड़त हावय। पार्टी कार्यकर्ता मन के देखरेख म सामूहिक मांदी भोज के आयोजन जगह-जगह म किया जावत हे, जहां विधानसभा क्षेत्र म मतदाता अउ मनदाता मन के बीच म आपसी प्रेम बाढ़त नजर आवत हे। विधानसभा के कतको प्रत्याशी मन अपन पुरजोर लगा के विधायक चुनाव म झंडा गाड़े के सपना संजोवत हें, जिहां कुर्सी के दौड़ म एक झन ल काबिज होना हे। अगर हमर चैनल ला पसंद आवत हे तो तुरंते सब्सक्राइब करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं केशव महंत, ब्यूरो प्रमुख, रायगढ़।